भारतीय जनता पार्टी के पश्चिम विधानसभा के कार्यकर्ता मन ह निकालिन कांवड़ यात्रा, महादेव घाट म करिन जल अभिषेक। भारतीय जनता पार्टी के स्थानीय कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन आज गुढ़ियारी से श्रद्धालु मन के कांवड़ यात्रा निकालिन। ये कांवड़ यात्रा गुढ़ियारी से होवत शहर के प्रमुख मार्ग से गुजरे के बाद लाखे नगर पहुंचिस, जिहां नगर निगम में भाजपा के पार्षद अउ उपनेता मनोज वर्मा के नेतृत्व में पार्षद मन अउ दूसर सदस्य मन कांवड़ यात्रा के संग चलने वाला श्रद्धालु मन के स्वागत करिन। एखर बाद कांवड़ यात्रा महादेव घाट में जाके संपन्न होइस, जिहां महादेव के रुद्र अभिषेक, जलाभिषेक करे गिस। ए कांवड़ यात्रा के संबंध में भाजपा के पार्षद मृत्युंजय दुबे ह किहिन कि एमा बड़ संख्या में श्रद्धालु मन अपने ही उत्साह से शामिल होए रहिन हें। पश्चिम विधानसभा के लोकप्रिय नेता राजेश मूणत जी, पूर्व मंत्री, विधायक, भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में विशाल कांवड़ यात्रा महादेव घाट के लिए निकली है मारुति मंगलम गुढ़ियारी से। लाखे नगर चौक में नगर निगम के पार्षद, उपनेता मनोज वर्मा के नेतृत्व में यहाँ हम सब लोग विशाल कांवड़ यात्रा में श्रद्धालुओं का स्वागत कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं। उहें, नगर निगम में उपनेता मनोज वर्मा के कहना रहिस हे कि श्रद्धालु मन कांवड़ यात्रा में शामिल होके महादेव के आशीर्वाद प्राप्त करिन, अपन मनोकामना पूर्ण करे बर ये कांवड़ यात्रा में खुद होके शामिल होए रहिन हें। आज हम लोग यहाँ पे सभी भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ कार्यकर्ता के साथ मिल करके माननीय राजेश मूणत जी के द्वारा जो कांवड़ यात्रा निकाली जा रही है, उसका हम लोग स्वागत अभिनंदन कर रहे हैं। सावन के पवित्र माह में पूरा शहर हमारा भगवान श्री भोलेनाथ के प्रार्थना कर रहा है, उसकी पूजा कर रहा है और सबकी मंगल कामना कर रहा है। हम भी इस मंच के माध्यम से सबकी मंगल कामना करते हैं, सबकी मनोकामना पूर्ण हो, यही हम विनती भगवान जी से करते हैं। जय भोले। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।